नेस्ले एवरीडे सुर संग्राम। वापस एक बार फिर से आप लोग के स्वागत में खड़ा बाटे नेस्ले एवरीडे सुर संग्राम द्वितीय महायुद्ध। एक तरफ बाटे डाबर रेड पेस्ट यूपी के शान और दूसरी तरफ बजाज एलमंड ड्रॉप्स बिहार की आन। मचल बाटे संगीत के घमासान। अब हम बुलावे जा रहल बानी अपने बिहार के जवाब में उत्तर प्रदेश के एगो वैसन वीर के जो न जाने कितनी बेर एह मंच पे गा के पूरी दुनिया के स्तब्ध कर देले बाटे। बनारस के कलावीर, उत्तर प्रदेश के शान रघुवीर बाबू। कहे के तो सभे केहू आपन आपन कहावे वाला के बा। कहे के तो सभे केहू आपन आपन कहावे वाला के बा। सुखवा तो सभे केहू बाटे दुखवा बटावे वाला के बा। कहे के तो सभे केहू आपन आपन कहावे वाला के बा। लागे जाए केहू के न हो पत्थरा के देख ली जहाँ। हो डेगे डेगे ठेस लागे जाए केहू के न हो पत्थरा के देख ली जहाँ। के करा पे करे केहू जग में भरोसा जहर भरल मुस्कान। सपना के दियावा सपना के दियावा धुआं जोत जगावे वाला के बा। कहे के तो सभे केहू आपन आपन कहावे वाला के बा। सुखवा तो सभे केहू बाटे दुखवा बटावे वाला के बा। कहे के तो सभे केहू आपन आपन कहावे वाला के बा। कहे के तो सभे केहू आपन आपन कहावे वाला के बा। ऐसन लोग, रघुवीर जैसन लोग खाली सुर संग्राम के दर्शक लोग खातिर ना, पूरा दुनिया खातिर बहुत बड़का आदर्श होके के चाहिए। जितना सहज आदमी बाड़े और दुनिया भगवान के सारा आशीर्वाद के ले करके जे तरह से जियता रहे और जे तरह से शान से जियता रहे, इनका सामने हमार मस्तक झुक गए। ई मंच के सजा रहल बाड़े ऐसा लोग जो हमनी के इंस्पायर करता रहे, हमनी के उत्साह देता रहे कि ज़िंदगी में हमनी के चाहे जितना भी हमनी के खराब समय देखे नहीं जा, लेकिन जब ऐसा आदमी के देखे नहीं जाते बुझाला क्या कि हमनी के तो खड़ी अच्छे समय देखे नहीं जा। थैंक यू सर। हम एक दो बार तो बिल्कुल ऐसा रोनी कि हमरा से कुछ हो ही नहीं पावल। कौने शब्द की असरवा है करा में वही लाइनवा जो हमारे हमेशा सुनत नहीं जा।
कभी जीवन के ऐसा कुछ चीज तोहरा संगे भइल बा भैया जबकि खाली रोले हो और कुछ नहीं? अपने के ज़्यादा हम अपना बारे में ज़्यादा बतियावे नहीं ना कहाँ से हमारा बुझाला क्या कि हमरा से ज़्यादा दर्द दूसरका के लगे बाटे। लेकिन दिल्ली में हमने के जब थिएटर करते रहनी जा तो अपना कमरा ले जाए खातिर पैसा ना होके तो बस के किराया ना होके हर कोई से तुम 25 गो पैसा देबो हो, तारा से बोलनी कि एगो 25 पैसा दो, रवि से बोलनी 25 पैसा दो, हुनका से बोलनी 25 पैसा दो। कहाँ से 25 पैसा एगो आदमी के देवे खातिर भारी ना पड़ेला, ओकरा से सीधा 1 रुपया मांगे तो ना दी। तो ये तरह से आदमी कभी पैसा ले करके अपना कमरा ले जाए, कभी वो ना होके तो पैदल हमनी के 10-10 किलोमीटर 15-15 किलोमीटर पैदल जाई, पैदल पैदल आप ट्रैफिक सब जाता आत रहे, आप पैदल चल जाते रहनी और वो बड़ा रुवाई आवे, वो बड़ा आगे बढ़ते हैं। आगे बढ़े के पड़ी, कहे कि आगे बढ़ला के नाम जिंदगी या कहीं कहीं शब्द ठहरावेला। आरती कैसन महसूस भइल आज रघुवीर के गीतन में हो? बस मैं यही कहना चाहती हूँ कि ये हिम्मत और ये उत्साह रखे और हमेशा आगे ऐसे ही बढ़े। मैं कह नहीं सकती कि ये न देखने के कारण है क्या, आपके मन में शायद कोई विकार ही नहीं, इसलिए सुर इतने सच्चे इतने पवित्र लगते हैं। मतलब मुझे कभी कभी लगता है शायद न देखना ब्लेसिंग है, न दिखाई पड़ना शायद आपका बड़ा भाग है, और भगवान करे आप ऐसे पवित्र हमेशा बने रहे। रघुबीर, एक शेर आपके लिए एक अर्ज करना चाहूँगी। एक जुगनू भी था दियों के साथ रोशन मगर, एक जुगनू भी था दियों के साथ रोशन मगर, जब अंधेरा हुआ तब लोग पहचाने उसे। नंबर मेरी ओर से 36 नंबर 36 40 में 36, मालिनी जी के 36 नंबर। कल्पना जी भी कुछ कहब आज? थैंक यू मैम। ओहो हो, प्रणाम करब माई भगवती के जे कंठ में बसले बिया, प्रणाम करब, आपके प्रणाम करब और हमेशा करत रहब, ई मंच के बाद भी करब जहाँ भी रहब। जय हो।